नौशर फेरोज सलीम पर मोहल्ला वार्ड नंबर 1 जे रहवासियुनि पुलिस जी नाजाइज़नि ख़िलाफ़ चढ़ाईअ ते क़ुर पाक खणी एहतजाज कयो। मसमात ख़ातून अनवर ख़ातून क़ुर पाक खणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त नौशर फेरोज पुलिस 3 बजे रात जो बिना वारंट जे असांजे घरनि में 12 पुलिस वारा घिड़ी घर जो तोड़ फोड़ करे असांजो क़ीमती सामान खणी विया आहिनि ऐं मासूम न्याणी जूं वालियूं बि लाथियूं अथनि। असां दाहूं कंदा रहियासीं पर ज़ालिमनि असां ते रहम न कयो, असां ते तशदुद कंदा रहिया। असां ते इल्ज़ाम हणंदे चवनि पिया त तव्हां मंशियात खपाईंदा आहियो। असां क़ुर पाक ते पंहिंजे साबिती ॾियूं था त असांजो नशे वारी शयुनि सां असांजो को बि तालुक़ न आहे। वधीक हुननि अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे घर में रात जो 3:30 बजे ओचितो पुलिस वारा घिरिया असां सां नाजाइज़ी कई अथनि। 12 पुलिस वारा धकाया अथनि, घर मां पैसा खया अथनि। असली चवनि था तव्हां मंशियात था कपायो। मुंहिंजो छोकिरो खणी वियो, मुंहिंजो ॾेर खणी वियो, मुंहिंजो घर वारो बीमार आहे जंहिंजी तबियत बि सही न आहे। हे क़ुर आहे, मूंखे असांखे इंसाफ़ खपे। असांजो मुतालिबो आहे त असांजा टई जेके आहिनि असांखे घर वेठे खपनि। असांजा पैसा खया अथनि, असांखे उहे खपनि। असांखे इंसाफ़ खपे। असां ग़रीब आहियूं, पोरियत आहियूं, मज़दूर आहियूं। असां सां बिड़ी आहे, असांखे न्याणियुनि खे धक, असांखे धक, मुंहिंजे छोकिरनि खे धक। वारंट पुछोसीं, वारंट न हुन, सिर्फ़ु ॻाल्हाइनि पिया, विड़ण पिया अचनि, बाक़ी ॿियो कुझु न पिया कनि। 12 पुलिस वारा सामान खया अथनि, धकाया अथनि। इहो कहिड़ो इंसाफ़ आहे? मां पैसा खया अथनि, छोकिरियुनि जूं वालियूं लाथियूं अथनि। गाॾी बाइक असांजी मुंहिंजे घर वारे जी उहा खणी विया आहिनि। मुंहिंजे घर वारे खे धकाया अथनि, मूंसां विया आहिनि, मुंहिंजे नंढड़ियुनि सां विया आहिनि, मुंहिंजे पुटनि सां। अमां जी तबियत सही न हुई, ओचितो दिलि जी तकलीफ़, पाणी पिया असां घुरो, असांखे पाणी खाइण बि पूरो न पिया ॾियनि। इहे त ज़ालिम चइबा, इंसान चइबा। मुंहिंजो घर वारो त मज़दूर हो, मज़दूरी कंदो। मुंहिंजो ॾेर हाकुम जो ड्राइवर आहे। हा, पाड़े वारनि खे ख़बर आहे। मंशियात था खपायूं। न सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।